हेलो दोस्तों, स्वागत बा रहा एस भोजपुरी न्यूज़ में। जी हाँ दोस्त, अगर भोजपुरी के ताज़ा खबर पावे चाहता तो हमार चैनल नया बा भोजपुरी एस न्यूज़, एकरा के सब्सक्राइब करी और बेल आइकन प्रेस करी ताकि जितना भी खबर आई भोजपुरी से रिलेटिव सबसे पहले आपके मोबाइल पर पहुँचे। जी हाँ दोस्त, ये खबर निकल के आ रहा बा पावर स्टार पवन सिंह के तरफ से। जितना भी पवन सिंह के फैंस बड़े उनका लिए बहुत खुशखबरी बा। कल एगो गाना के पोस्टर आउट भे रहे, फर्स्ट लुक मीठा मीठा बातें कमरिया के। वो गाना के रिलीज डेट आ गई बा और वो गाना के टीजर आ गई बा माँ अम्बा फिल्म पर ऑफिशियल टीजर, जैसे कि आप लोगन स्क्रीन पर देख सकतानी। ऑफिशियल टीजर आयल बा, ओमे वीडियो के भी झलक दिखावल गई बा, जैसे कि देख सकतानी। यहाँ वीडियो के भी हम पोस्टर लाइल बानी स्क्रीनशॉट लेके, अभी 15 मिनट पहले रिलीज भइला। तो ओकर रिलीज डेट बतावतनी। गाना भियान सवेरे 6:45 पर रिलीज हो, जैसे कि देख सकतानी टीजर में बता दिया गई बा। फुल ऑफिशियल वीडियो आई, HD वीडियो। तो खबर कैसन लागल? अगर दोस्त खबर अच्छा लागल हुई तो एक लाइक करम। चैनल पर नया बनी तो चैनल के जरूर सब्सक्राइब करी और बेल आइकन प्रेस के ऑल करी। हम मिलतनी एक अगला वीडियो के साथ, तब तक के लिए टेक केयर, बाय, कीप सपोर्टिंग, थैंक्स फॉर वॉचिंग माय वीडियोस।